आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें म्यूनिख च भारतीय समुदाय गी संबोधित करदे होई बक्ख-बक्ख खेतरें च भारत दी उपलब्धियें गी उजागर कीता। उनें आखेआ जे दुनिया दे सब्भनें शा बड्डे टीकाकरण कोला लेइयै राई-बाई दे खेतर च ड्रोन टेक्नोलाजी दा इस्तेमाल भारत दे नवाचार आह्ले भविक्ख गी दर्शांदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे गुआंढी मुल्ख आसेआ फैलाए जा करदे आतंकवाद दी सुरक्षा बलें नकेल कस्सियै रक्खी दी ऐ। मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर च जनजातीय समुदाय दी भलाई बेहतरी लेई अनथक जतन करा करदी ऐ ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर ते एडीजीपी होरें पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा दी त्यारियें दी समीक्षा कीती। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे अस बड़ी शान ते मानै कन्नै आखी सकने आं जे भारत लोकतंत्र दी जननी ऐ। कल जर्मनी दे म्यूनिख शैह्रा च उत्थें रवा करदे भारतीय समुदाय दे इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई मोदी होरें आखेआ जे भारत दे इतिहास दे इक स्याह् ध्याऽ यानी इमरजेंसी दी अज्ज ब'रेगंढ ऐ, जेह्ड़ी 1975 च लाई गेई ही। प्रधानमंत्री होरें आखेआ जे साढ़ी लोकतंत्र च बसाह भरोसा रक्खने आह्ली सोच ही जे असें इमरजेंसी दा विरोध कीता। मोदी होरें आखेआ जे सब्भनें भारतीयें गी अपने लोकतंत्र उप्पर मान ऐ ते साढ़े रैह्न-सैह्न, खान-पीन, रीति-रिवाजें, बोलियें, भाशाएं, गीत-संगीत ते परंपराएं च जेह्ड़ी बन्न-सबन्नता ऐ, उ'ऐ साढ़े लोकतंत्र दी खूबसूरती ऐ ते उसी जींदा जीवंत बनांदी ऐ। मोदी होरें आखेआ जे इ'यै बन्न-सबन्नता भारत गी मजबूती दिंदी ऐ ते कन्नै एक भारत श्रेष्ठ भारत बनांदी ऐ। हम भारतीय कहीं भी रहें, अपनी डेमोक्रेसी पर गर्व करते हैं और हिंदुस्तानी गर्व से कह सकता है कि भारत मदर ऑफ डेमोक्रेसी है। लोकतंत्र का हजारों वर्षों का हमारा इतिहास आज भी भारत के कोने-कोने में जीवंत है। मोदी होरें अग्गें आखेआ जे भारत च तकनीकी ते डिजिटल क्रांति होआ'रदी ऐ। उनें गलाया जे दुनिया दे सब्भनें शा बड्डे टीकाकरण अभियान कोला लेइयै राई-बाई, सार्वजनिक बंड ते खरीद जनेह् कम्में लेई बी ड्रोन दा इस्तेमाल एह् साबत करदा ऐ जे भारत तेजिया कन्नै नमीं सोच, नमियें तकनीकें ते नमियें काह्डें आह्ले भविक्ख आह्ली बक्खी अगड़े बधा करदा ऐ। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी में, डिजिटल टेक्नोलॉजी में भारत अपना परचम लहरा रहा है। दुनिया में हो रहे real time digital payments में से 40% ट्रांजैक्शन भारत में हो रहे हैं। आज भारत डेटा कंजम्पशन में नए रिकॉर्ड बना रहा है। भारत उन देशों में है जहां डेटा सबसे सस्ता है। 40% ट्रांजैक्शन भारत में हो रहे हैं। आज भारत डेटा कंजम्पशन में नए रिकॉर्ड बना रहा है। भारत उन देशों में है जहां डेटा सबसे सस्ता है। प्रधानमंत्री होरें आखेआ जे भारत च उद्योग चौथे गेड़ च दाखल होने लेई त्यार ऐ ते सूचना प्रौद्योगिकी होऐ जां डिजिटल टेक्नोलाजी, 21मीं सदी दा भारत हर मोर्चे पर उद्योग दे चौथे गेड़ दी क्रांति दी अगुवाई करा'रदा ऐ। उनें दस्सेआ जे भारत च हर 10 दिनें च इक यूनिकॉर्न त्यार होआ'रदा ऐ। हर म्हीने पेटेंट लेई 5000 दरखास्त दित्ती जा करदी ऐ। हर म्हीने रेल दे 500 डब्बे त्यार होआ'रदे न ते हर घर जल कार्यक्रम दे तैह्त 18 लक्ख कोला मते परिवारें गी नलके राएं पीने आह्ला साफ पानी उपलब्ध करोआया गेआ ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम दे इक हिस्से दे तौरा पर जैकलाई दे रेजिमेंट सेंटर च लोआए गेदे एनसीसी दे इक विशेष राष्ट्रीय एकता कैंप गी संबोधित कीता, जेह्दे च मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां एनसीसी दे कोई 200 कैडेट हिस्सा लै करदे न। इस मौके एलजी होरें आखेआ जे एक भारत श्रेष्ठ भारत कार्यक्रम राएं देसा दे इक हिस्से च रौह्ने आह्ले लोकें गी दूए प्रदेशें जां इलाकें च रौह्ने आह्ले लोकें बारै जानने ते समझने दा मौका थ्होआ'रदा ऐ, जेह्दे नै लोकें दा इक दूए कन्नै मेल मलाप बधा'रदा ऐ, सद्भाव ते भाईचारे दी भावना गी मजबूती थ्होआ'रदी ऐ ते साढ़ी बन्न-सबन्नी संस्कृति, परंपराएं, रीति-रवाजें, भाशाएं, बोलियें ते ऐतिहासिक विरसे गी बी बढ़ावा थ्होआ करदा ऐ। एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर दे बारै च फैलाई जा'रदी गलत धारणा जे इत्थै म्हौल ठीक नेईं ऐ, हून खत्म होआ'रदी ऐ ते मुल्खा दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां लोक बिजन कुसै डर-त्राह् दे इत्थै सैर-सपाटे ते घूमने-फिरने लेई आवा करदे न। इत्थै कनून व्यवस्था पूरी चाल्ली काबू च ऐ। आतंकवाद जेह्ड़ा साढ़े गुआंढी मुल्ख आसेआ फैलाया जंदा ऐ, ओह्दे पर बी साढ़े सुरक्षा बलें काबू पाई लैते दा ऐ। जम्मू कश्मीर च अपराध मुल्खा दे बाकी राज्यें दे मुकाबले सब्भनें शा घट्ट ऐ। इत्थें औद्योगिक विकास मती तेजिया कन्नै होआ करदा ऐ ते दुनिया भरै थमां बड्डे-बड्डे उद्योगपति इत्थें रास पूंजी लाने लेई अग्गे आवा करदे न। उनें आखेआ जे दुनिया दा सब्भनें शा बड्डा युवा संगठन एनसीसी, जेह्दी बाकायदा अपनी वर्दी बी ऐ, ओह् एक भारत श्रेष्ठ भारत दे सुखने गी मूर्त रूप देने च महत्वपूर्ण योगदान देआ करदा ऐ। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें कल श्रीनगर च लोआए गेदे इक समारोह दौरान केंद्र शासित प्रदेश सतह दे पैह्ले जनजातीय सम्मान भेंट कीते। एह् सम्मान खेड्ड, शिक्षा, कला, संस्कृति, साहित्य, विज्ञान, प्रौद्योगिकी ते होरनें क्षेत्रें च जनजातियें दी भलाई बेहतरी च योगदान देने आह्ले व्यक्तियें ते इदारें गी दित्ते गे न। इस मौके अपने संबोधनै च एलजी होरें आखेआ जे जम्मू कश्मीर सरकार जनजातीय समुदाय दे नौजवानें ते महिलाएं च उद्यमता गी बढ़ावा देने पर चेचा ध्यान देआ करदी ऐ। खानाबदोश लोकें लेई चलाए जा'रदे गश्ती स्कूलें दा सरूप बदलेआ जा'रदा ऐ ते इनें वर्गें दे सशक्तिकरण लेई बथेरा कम्म कीता जा'रदा ऐ। उनें दस्सेआ जे वित्तीय साक्षरता कार्यक्रम दे तैह्त 500 जनजातीय नौजवानें गी सिखलाई दित्ती गेई ऐ ते सरकार इस समुदाय दिएं महिलाएं दे सशक्तिकरण ते उंदी माली खुदमुख्तियारी लेई 1500 वन धन आप सहायता समूह शुरू करा'रदी ऐ। रामबन जिला प्रशासन नै अमरनाथ यात्रा पर औने आले श्रद्धालुएं दी सहूलत लेई सारे इंतजाम करी लैते दे न। इस सरबंधै च अमरनाथ यात्रिएं लेई रामबन च नोडल अफसर हरबंस लाल होरें साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई आखेआ। श्री अमरनाथ जी यात्रा है, उसके लिए पूरी तैयारियां मुकम्मल कर ली गई हैं। ये हमारा 66 किलोमीटर का स्ट्रेच है, नाशरी से लेके नवयुगा टनल तक, और इसमें तकरीबन 1005 टॉयलेट कॉम्प्लेक्स हैं और टॉयलेट यूनिट्स हैं। कुछ मोबाइल टॉयलेट यूनिट्स भी हैं हमारे, कुछ छोटे-छोटे लॉजमेंट सेंटर्स हैं, पब्लिक एड्रेस सिस्टम लगाए गए हैं जगह-जगह पे, और पानी की डेडिकेटेड वाटर सप्लाई रहेगी। मेडिकल टीम्स कैंप करेंगी और कुछ हमने डेडिकेटेड हॉस्पिटल्स रखे हैं। आजादी का अमृत महोत्सव। आकाशवाणी दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू, जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सहयोग कन्नै पेश करदा ऐ आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। श्रोताओ, अज्जै दा सवाल ऐ, सन 1975 च जदूं भारत च एमरजेंसी लाई गेई ही, अदूं साढ़े मुल्खै दे राष्ट्रपति ते प्रधानमंत्री कु'न हे? एह्दा जवाब तुस साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com उप्पर भेजी सकदे ओ। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं गी जेतू घोशित कीता जाग ते उंदे नाएं दा ऐलान कल यानी 28 जून गी साढ़े इस्सै बुलेटिन च कीता जाग। जवाब दे कन्नै अपना पूरा पता लिखना नेईं भुल्लेओ तां जे अस तुंदे सर्टिफिकेट डाकै राहें तुंदे घरें तगर पुजाई सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते एडीजीपी जम्मू जोन होरें पुंछ जिले दे मंडी इलाके दा दौरा कीता ते शिव बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा बी सोपाई लेई कीती गेदी त्यारियें दा जायजा लेआ। बैठक दौरान पुंछ दा जिला प्रशासन ते धार्मिक संगठनें दे नुमाइंदे बी मौजूद हे। इस दौरान सिविल सोसाइटी दे मिम्बरें इलाके दे विकास सरबंधी मुद्दें गी पुट्टेआ ते एह्दे कन्नो-कन्नी उनें यात्रा गी सुचारू ढंगै सिर चलाने लेई सब्भनें सरबंधी मामले पुट्टे। सिविल सोसाइटी दे मिम्बरें पूरा सैह्योग दा दौरे पर आए दे अफसरें गी भरोसा दोआया। इस मौके पर बोलदे होई जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें सब्भनें सरबंधी धड़ें गी भरोसा दोआया जे यात्रा गी सुचारू ढंगै सिर करोआने लेई लोड़चदे इंतजाम समें सिर करी लैते जाङन, जिंदे च यातायात, रौह्ने-बौह्ने दी स्हूलत ते होर दूइयां सुविधां शामल न। एह्दे थमां पैह्ले उनें बक्ख-बक्ख सुरक्षा एजेंसियें ते अफसरें कन्नै बैठक लाइयै सुरक्षा स्थिति दा जायजा लेआ। सांसद जुगल किशोर शर्मा होरें राजौरी ते पुंछ दा त्र'ऊं दिनें दे दौरे दौरान दूर दरेडे ते पछेत्तरे इलाकें दा दौरा लाया ते केईं बैठकां लाइयां। इस मौके पर बोलदे होई जुगल किशोर शर्मा होरें आखेआ जे कांग्रेस ते नेशनल कांफ्रेंस नै हर कुसै थाह्र दे कन्नो-कन्नी अपने कारकुनें दा बी भरोसा गुआई दित्ते दा ऐ। उनें गलाया जे कांग्रेस दी परिवार आधारित राजनीति खत्म होआ करदी ऐ, इस करियै लोकें गी गुमराह करने आस्तै कांग्रेस गलत ते झूठी बयानबाजी करा'रदी ऐ। सांसद जुगल किशोर शर्मा होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च बड़ा मता विकास होआ ऐ। शर्मा होरें आखेआ जे केईं सारी बड्डियां परियोजनां, जिंदे च जम्मू अखनूर शिड़क गी च'ऊं गड्डियें दे इक्कै बेल्लै लंघने जोग बनाने दा कम्म जारी ऐ ते AIIMS, IIT, IIM, degree college, अस्पताल, शिड़कां ते होर दूए केईं कम्म चला करदे न। सांसद होरें होर जानकारी दिंदे होई आखेआ जे बिजन फर्कोफर्की ते भलाई बेहतरी आह्लियां स्कीमां चलाइयां गेइयां न। जिला गुरुद्वारा प्रबंधक कमेटी नै बीह् सूबाई आह्ले चुनाएं दे मद्देनजर जिला प्रशासन जम्मू नै केंद्र ते प्रदेश दे मैह्कमें, सार्वजनिक उपक्रमें च कम्म करने आह्ले सिक्ख समुदाय दे कर्मियें गी अद्धे दिन दी छुट्टी देने दी हिदायत कीती ऐ। निजी सैक्टर आह्लें गी बी आखेआ गेआ ऐ जे ओह् अपने कर्मियें गी इस सरबंधै च छुट्टी देन। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर थमां कोरोना दे कल 56 मामले सामने आए। इंदे चा 43 जम्मू खित्ते थमां ते 13 कश्मीर खित्ते थमां हे। पिछले 24 घैंटे दौरान कोविड थमां बचाऽ आह्ले 2220 टीके लाभार्थिएं गी लाए गे। अजें तगर प्रदेश च कोविड थमां बचाऽ आह्ले 2,32,37,133 टीके लाभार्थिएं गी लाए जाई चुके दे न। मैह्कमा बागवानी जम्मू करसानें समुदाय गी जागरूक करने लेई नेकां जतन करा'रदा ऐ तां जे ओह् फलें दे बूह्टे लान। इस सरबंधै च मैह्कमे नै अखनूर दी संगल बी पंचैत च करसानें लेई इक जागरूकता कैंप लाया। जम्मू दे बागवानी मैह्कमे दे निदेशक राम सेवक होरें करसानें गी संबोधत करदे होई आखेआ जे ओह् फलें दे पौधे लान। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें म्यूनिख च भारतीय समुदाय गी संबोधित करदे होई बक्ख-बक्ख क्षेत्रें च भारत दिएं उपलब्धिएं गी उजागर कीता। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे गुआंढी मुल्खै आसेआ फैलाए जा'रदे आतंकवाद दी सुरक्षाबलें नकेल कस्सियै रक्खी दी ऐ। मनोज सिन्हा होरें आखेआ जे सरकार जम्मू कश्मीर च जनजातीय समुदायें दी भलाई बेहतरी लेई अनथक जतन करा करदी ऐ ते जम्मू दे डिवीजनल कमिशनर ते एडीजीपी होरें पुंछ च श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा गितै त्यारिएं दी समीक्षा कीती। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।